पूजा कहाँ गइल बा आंटी? वो हमरा के मालूम नहीं बा। वो घर पे बैठ के बोर होत रहिल तो ओकर पापा कहलन कुछ दिन खातिर कहीं बाहर से घूम आवा। रउआ हमरा के ना बताई। अंकल पूजा के कहवा और भेज देली ना। और तू उहे खबर लेवे आइल बाड़ी का? अ, अ, उ लुच्चा लफंगा तोरा यहाँ भेजले बा ना? अंकल नाना अंकल, दरअसल वो परसों हमार घर में एगो फंक्शन बा, ओहे खातिर पूजा के इनवाइट करे आयल रही। अच्छा अच्छा, कौन सा महीना चल रहल बा? जी 5वां।